बात करिन दंतेवाड़ा के, तो दंतेवाड़ा इलाका म नक्सली उत्पात अभी भी जारी हे। फुलपहाड़ गांव के मीडिया पारा म नक्सली मन पर्चा फेंक के आधा दर्जन ले ज्यादा नेता मन ला जान से मारे के धमकी दिए हे। पर्चा म साफ साफ लिखाय हे कि पुलिस समर्थक मन ला जान से मारे जाही, ओकर घर म बम फोड़े जाही, बम फेंके जाही। बता देन कि नक्सली मन के पर्चा म जो छह नेता मन के नाम लिखाय हे, ओमा संजय ताती, सिड़गी मिड़ियाम, सोना मिड़ियाम, माई मिड़ियाम, कोर्री भीमा अउ भीमा के नाम हे। बताय जाथे कि जेन समय नक्सली मन गांव म दस्तक दे रिहिस हे, ओ समय गांव म कोई मौजूद नहीं रहिस हे। पर्चा फेंके के बाद जैसे ही डीआरजी के टीम ला खबर पहुंची, तो डीआरजी के टीम जब गांव पहुंचिस, तो नक्सली मन ग्रामीण मन ला धमकी देके लौट गे रिहिस हे, जो पर्चा फेंक के लौट गे रिहिस हे। बता दिन कि नक्सली मन के बौखलाहट साफ नजर आथे। आज के ही बात करें तो आज डीआरजी के जवान मन गोदरस के जंगल म दू इनामी महिला नक्सली ला ढेर करे म सफलता पाए हे। तो नक्सली मन पर्चा फेंक खुलेआम धमकी दिए हे नेता मन ला, कहे हे कि पुलिस समर्थन के ओमा पाए जाही तो जान से हाथ धोना पड़ही। बता दिन कि आज गोदरस के जंगल म डीआरजी जवान अउ नक्सली मन के बीच मुठभेड़ होइस हे, जेमा दू महिला नक्सली ला ढेर करे म डीआरजी के जवान मन सफलता पाए हे। नक्सली मन के बौखलाहट इलाका म देखे ला मिलत हे। तो नक्सली मन के खुलेआम धमकी, नेता मन ला, इलाका के नेता मन ला धमकी देत हुए पर्चा फेंके हे। इलाका म फुलपहाड़ गांव के मीडिया पारा गांव म उत्पात मचात हुए पहली फटाका फोड़िस, फिर पर्चा फेंक के चले।